आप सभी का तहे दिल से निवेदन है डांस यूट्यूब चैनल में। आप सब आशा करते हैं खुशहाल होंगे, अच्छे होंगे, ठीक ही होंगे। आपके घरों में सब वातावरण में प्रदूषित होंगे, खुश होंगे, अच्छे होंगे। आप सबके लिए मैं छोटे सा डांस लेके आया हूँ यूट्यूब चैनल में। मैं भी डांस किया हूँ, डांस देखें मेरे, आप सभी को पसंद। हा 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 हमारा लाऊ है खास रहे ओकरे पर सब विश्वास रहे। माला फेरल शौक के खो दिहल से अपन हक के। हमारा लाऊ है खास रहे ओकरे पर सब विश्वास रहे। माला फेरल शौक के खो दिहल से अपन हक के। तकबो न कैलस हमके गुजरल उजरी से, तकबो न कैलस हमके गुजरल उजरी से। अरे हमारा से ऐसे जुदा हो गइल जैसे होला दिसंबर जनवरी से। हमारा से ऐसे जुदा हो गइल जैसे होला दिसंबर जनवरी से। दिलवा टूटल से कि आवाज न भइल, पागल भइल दीवाना धोखेबाज न भइल। हंसे ले ऐसे जैसे ओकर लाज न भइल, लागता कि हु प्यार के मोहताज न भइल। कहाँ के हुआ गाबा समैया के घड़ी से, कहाँ के हुआ गाबा समैया के घड़ी से। हमारा से ऐसे जुदा हो गइल जैसे होला दिसंबर जनवरी से। हमारा से ऐसे जुदा हो गइल जैसे होला दिसंबर जनवरी से। पत्थर दिल पहले पिघला दिहलस, सारा वादा ही रहता उ भुला दिहलस। सूख गइल बा आंसू नीलकमल के आँखी से, अतना हंसत चेहरा के रोआ दिहलस। मन करे टांग ली गर्दन रसरी से, मन करे टांग ली गर्दन रसरी से। अरे हमारा से ऐसे जुदा हो गइल जैसे होला दिसंबर जनवरी
से हमारा से ऐसे उ जुदा हो गइल जैसे होला दिसंबर जनवरी से। तो आशा करते हैं मेरी डांस वीडियो अच्छी लगी। कभी करिए फॉलो करिए, सब्सक्राइब करिए। मैं आप सबको कराऊंगा, आपको देखें, आप सब जो है। और आप सबको अब एक बात कहना चाहता हूँ, आप सबसे पूछना भी चाहता हूँ, मैं डांस अच्छी लगती है कमेंट करिए, फॉलो करिए। माना एक गोली का ऊपर आप सभी के यार दोस्त आप कैसे या